सगा याद आवत हे। मस्त हे संगवारी हो, जलेबी एकदम गरम गरम। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर यूट्यूब चैनल निधि साहू ब्लॉग में आप मन के स्वागत हे। आशा करत हूँ आप सब और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। स्वस्थ हो और मस्त हो, और मैं भी स्वस्थ और मस्त हूँ संगवारी हो। तो मैं फाइनली आ चुकी हूँ अपन मइके तीजा माने बर संगवारी हो। आप मन गे हो कि नहीं, कमेंट में बताओ संगवारी हो तीजा। और आज है करू भात के दिन, मतलब करू करेला के दिन। तो मोर सब्बो दीदी बहिनी मन ला करू भात के हार्दिक बधाई, शुभकामनाएं संगवारी हो। और मैं छिले बर बैठे हूँ अभी करेला। करू करेला छिलत हूँ संगवारी हो। आज तो सबके घर बनही संगवारी हो, काबर के इही खा के तो सबो दीदी बहिनी मन हमन ह उपास रहिबो संगवारी हो। पूरा ब्लॉग में बने रहो और आप ब्लॉग के मजा लो संगवारी हो। कोन कोन ला करेला सब्जी पसंद है, कमेंट में बताओ संगवारी हो। का आगमन हो चुके हे हमर जीजा, हमर जीजा तीजा आ गे संगवारी हो। Ton ton ton. तो सब कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पे। सबसे पहली हमर जीजा के पाँव छू के प्रणाम कर लेथन। ओकर बाद हमन पानी देबो हमर जीजा ल गोड़ धोए बर, जूता सुद्धा धोही न जीजा। कैसे बने कहियो ना? सगा याद आवत हे। एक कोन मंगिस तल कोहड़ा धर के आ, बड़े सगा कोहड़ा धर के लात हे संगवारी हो, हमर फरहारी बर। जतका दिन मइके में रही ना, ओखर पुरतन साग सब्जी धर के आए। एक बरबट्टी ला हे, चूड़ी तलोक ला हे मोर बर। अउ भांटा ला हे, अउ मइके के राहत ले पूरा लेन नहीं लगे कि पूरा धर। एक नंबर जीजा, ऐसे जीजा होना चाहिए जो साली मन के ख्याल रखे। संगवारी हो, संगवारी हो, हमर जीजा जलेबी ला हे, वो खुदे पहली खाए ल बैठ गई। देखो। त अभी ती मोर दाई ह गुस्सात हे, त मोला वीडियो में नहीं दिखात हे, मैं करेला छिलत हूँ तेला ऐसे की के। अउ मस्त हे संगवारी हो, जलेबी एकदम गरम गरम। दाई तोर चेहरा ल दिखा, फोकस कर, फोकस। ये हमर दाई हे। तो संगवारी हो, मोर करेला हो चुके हे भुंजाना शुरू, तो मैं दिखाता हूँ आप मन ला मोर करेला सब्जी। तो चूल्हा बारे हो, मस्त मैं चूल्हा में बनात हूँ, धीरे धीरे भुंजात हो मोर करेला सब्जी एकदम टेस्टी वाला। तो आप मन ला दिखात हूँ मैं हा। और मोर तिजहारिन दीदी भी आ चुकी है, बैठे हैं मैडम हा। अभी एक झन बचे हे, वो आने वाला है संगवारी हो, अभी कहीं अटक गए वो। तो आई तो दिखाऊँ आप मन ला। तब आप मन मोर करेला के मजा लो। कोन कोन ला पसंद है संगवारी, कमेंट में बताओ। करेला साग मोला अब्बड़ पसंद है, मोला बहुत अच्छा लगथे संगवारी हो। करू करू खाओ, मीठा मीठा बोलो। तो संगवारी हो, ये हरे हमर करेला, जेला मैं अभी जस्ट डाले हूँ और ये भुंजात हे संगवारी हो। करेला सब्जी मोर, और ये साइड बनात हूँ दाल सिगड़ी वाला मस्त बांगा में, और भात तो हमर बन चुके हे संगवारी हो। चलो मिलथन हमर करेला भुंजाए के बाद।